शर्म नहीं आई तन्ने? मौसी, हैं? मौसी, मेरी बात तो सुन एक बार। के सुनूं? हैं? माँ! गोबर की हेल तन्ने बगा दी रोड के ऊपर। 1 घंटे में घल्या है, तै बैठा जाता ना, उठा जाता ना। क्यों? आय, लागी, लागी, आय, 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 आय। सीखेगी ना, मर जाऊंगी ना के मार के मानेगी? हैं? किमे सीखेगी के? अगले घरां जाणा है ना? मेरा अगले घरां जाणा है ना? तो मैं कह तो दी, मैं कर लूंगी, सीख लूंगी। कदे, कदे ढांड हो रही है तू पूरी। मैं इबकै सच में सारा काम सीख लूंगी, बस चूल्हा पर रोटी बनाऊंगी, पक्की बात है। ले, गोबर भी मैं छात पर थाप के आऊंगी, सच्ची है, ले। मैं न्यू कहूँ, मेरी आंख्यां आगै ना आया कर, और आवै ना तो ढंग का काम करया कर, ना तो तोड़ दूंगी तन्ने, समझ गई? कर लूँ, काम कर लूँ। हाँ। ओ। के बात बेटी? माँ, किमे बात कोनी। हैं? किमे न किमे तो बात सै। तम के सोचो हो, मन्ने बेरा ही कोनी। बता दे। बिना ही बताए बेरा। हाँ, तो मेरे बहुत घणे मारे तन्ने मौसी। अर माँ, बिना बात ने भोभरा भी फोड़ दिया, ये दे दे के मारे हैं, रिश्ते में बेइज्जती करवा दी, मेरी भाईली मन्ने के कहवेंगी? क्या खातर मारी बेबे? सिर पर ना बैठावे, लखण सिखा, ब्याहण जोगी हो रही है, टोडे ना लागे। तो के ब्याही थी तो सिखा ले। ना, माँ, तू मन्ने एक बात बता, वो आगला घर में इसा मिल जाएगा जड़ै नौकर चाकर काम काम। ए! अपनी बहू को भी मार के देख्या है, वो ब्याही थी। घरां बैठी शीशा के बैठी रह 24 घंटे, रूखी ना बरण की। मेरी छोरी ने किमे कहने की जरूरत ना है बाहण। नीचे कर। क्यों बाहण? आवाज ने। तमीज तै बोले। लखण सिखा, बहुआं ने भी अर छोरियां ने भी अपने वर्गी ना बनावे। काम तो बाहण करने लाग रहे हाँ, तीनों चारों जणी लागी रहां सां, बहू भी, मैं भी, छोरी भी, और के करां, दिहाड़ी पे भेज दिया कर हमने। 11-11 बजे तक थारा ठाणा में गोबर सड़ी जा, वो तम काम करणा कह्या करो के? तड़के जावे कोई सी बहू ने गेला ले जा कने, और उड़ै घेर का कोन्या करया हुआ है। हाँ, तो एक दो फारियां में छोरी ने लेके गई मैं, और इसने सड़ाए भी कोन्या। 1 घंटे में तो मेरे तो तसला भरया गया, ठाकर वो कति रोड के बीच में घेर दिया। हाँ, तो मैं न्यू कहूँ कि बहू ने भी कह दिया करे, ये छोरी के क्यों पाछे पड़ रही है, इसी तेरी है, इसी मेरी है। हाँ, जब तो समार दी ना, जिसी तेरी है, उसी मेरी है। ना बाहण, तू फर्क रखे हेमलता, मेरी छोरी ने जिब्बे धमका दे। इब ताईं तो फर्क था कोन्या, पर ये तेरी बात सुन सुन के ना फर्क आ जाएगा। मेरा और फोड़ दे सिर, हाथ लिकड़ गए के तेरे? हाथ ना लिकड़ रे। बड्डी हूँ तो के मतलब मैं तोल लेगी बाहण तू? इमा बड्डी छोटी की बात होगी? और के? बूझूं तने, हैं? अरे तने खुद चाहिए। अगर अपने बेबे, मेरे पे कोनी माथा मारा जा। अगर कोई जरूरत कोनी, मैं थारा उठण तै पहले गेरया करूंगी। इस गोबर का ही रोणा है तो। गोबर का कोन्या रोणा, सारी चीजां का है। ई छोरी ने सिखा अच्छी तरीके तै, अगले घर तै गाल आवेंगी, कदे न्यू सोचा ना। अरे ओ, खड़े हो। के है माँ? खड़े हो ले। क्यों चिंगर रही है? किसने गरम कर दी? के बात है? किसे ने किमे कही है? ना किसे ने किमे ना कही। तो फिर मेरे पे छो उठाण ला रही है? बैंक में चाल। ए माँ, सो जाण दे ना। बैंक में दीपक ने ले जा, मैं नींद आवे मने। खड़ा होकर ना और चाल पड़, और वो रुपये जमा करवा आ, बैंक का काम है, ना बेरा हो तो। कितना तो दिमाग लगा लिया करो कुत्त्यो। फिर माँ, बैंक का काम है, के बात होगी? दीपक के रुपये खा जाएगा, वो करवावा तेरा गलत चला जाएगा। रुपये तन्ने जमा करवाने हैं, गुट्ठे तेरे लगाने। दीपक ने ले जा। माँ, रुक जा, मार ना, मार, खड़े हो ले। लिया। खड़े, खड़े हो। दीपक ने ले जा। सारी नींद। सट दे न मुंह धो कै। सट दे न जा। और वा कापी काढ के ल्या। कापी काढ दे, मन्ने कापी का ना बेरा। तू जाण ला रहा, मैं ल्याऊं काढ के। बेरा कोनी, 30,000 की नौकरी करे है और म्हारा इतने रुपये कमावे। में भी हाथ कोनी लागदा। अर या रोज बैंक में रद्दी जमा कराण जावे। किमे न किमे बात तो सै। म्हारे तो रुपये बैंक में जमा ना होते, पर इसकी रोज किस्त सी जमा हो। सारांश, के करण लाग रहा है? खेलै है? ले, चीज ले आई हूँ मैं तेरे खातर। ले, इसने बोतल ने छोड़ दे, तू ही खा ले काढ के, इसने आड़े छोड़ दे। ले, दोनों हाथां में पकड़ ले तो फिर। हाँ, इसने पकड़ ले, इसमें देखिए, ये टॉफी गिण ले कितनी है। मन्ने बेरा कोनी, मैं तेरे खातर घणी लेके आई हूँ टॉफी, है ना? है ना टॉफी घणी है? फिर और लेके आऊँ के घणी सारी? चल ठीक है, तू खा लिए, तन्ने जितनी खावा ना उतनी खा लिए, बाकी आड़े छोड़ दिए। अच्छा, अब ले तेरी बोतल ले ले उल्टी है। इब इन्ने बाबा धोरे लेके जाऊंगी, ये तो मेरा काम बनाएगा। इस बाबू वाले होक्के ने भी बांस ली, दिन में तो 10 बार होक्का भर के देणा पड़े है, ना तो इस चूल्हा की सफाई होण देता, निरा तमाकू की खराब माटी करे राखै। हे भगवान, होई सिड़क चोखी। आरजू। हाँ माँ। सारांश कड़े है? थारे गेल्या कोनी? ना। ना तो भीतर होगा, एक बार देख लियो, कोई काम था के? ये कई बार होगी, हाँ, भीतर होगा, देखियो। माँ का भी छोरे बिन जी कोन लागे कती। एकलौता पोता रह गया ना, बात तो असली या है, जी कुकर लागे था। पाया के? आरजू। हाँ। इसका तो बुखार चढ़ रही है, देखिए। बुखार क्यां पे चढ़ गया? ए, देख ने क्यूकर किसा नू पड़्या था, अलसू पलसू। दिखा रे। क्या हो गया? देख, देख, खोपड़ा में तो कितने बाल काट रखे इसके। कड़े ये बेटा? देखिए, देखिए। हाँ, यो किस रांड का बीज मरया है, किसके भाई मरे हैं? हैं, कित भेजा था तने? ये कौन थी वा रंडी काला मुंह वाली? सारांश, तेरे बाल काटे किसे ने? अब बेटा, याद है तेरे किसने काटे? यो के बताओगा बेटी, तू न्यू कर, इसने भीतर ले चल। हाँ, ये के बेरा के होकर देखी जाएगी। देखिए, किसा भुंडा बुचका मारा क्या छोरा है। बालकां के बाल क्यों काटा करे? लुगाई टोणे टोटके खातर काटा करे। ए बेटी, शुभ शुभ बोल। इस छोरे के बाल काटे तो के किसे के बुझने हो जाएंगे? पर अपने घर में तो कोई आई भी कोनी बाहर की लुगाई, फिर बाल किसने काट लिए? बिगाने लाल के ऊपर किसी ने टूणा करया है, मैं तो बेटा, बाहर ना जाया कर कित्ते भी, ठीक सै? ए रब का न्याय हो तो उसका सावा भी मर जा। मम्मी, तो भीतर नहीं था। भीतर ही था? भीतर किसने काट लिए बाल? इसका बुखार चढ़े, चल गोली दे दे बुखार की। चल पहले चल। अरे माँ, तू एक काम करना, तू इसने ले जा उस डॉक्टर का, जा दिखा के। चल बेटा, के बेरा किस रंडी ने सुई लगाओ तो अपना आगे पाछा रोया है, खसमा रोई रांड, मेरे पोता के बाल काट लिए। एक भी दिन ढंग का ना लिकड़ता, कदे किसे की टेंशन, कदे किसे की, का यो नया त्योहार हो गया। अरे ओ, तू थारे घर रह्या कर, रोज इस बेड ने ठा के म्हारे आ जा है, तेरी माँ ने क्या कर रखा तने? इन धोरे तीसरी बात न्यारी है पाप की। सासू बहुआं ने क्यों काम तो सै कोनी। के हो गया माँ, के देखण लाग रही? ले। देख, के बात मारण लाग रही है। कई देर होगी, फिर मन्ने तो देखती आणा। कहूँ भी के सै, बोल्या छोरे के बाल काट लिए, जणो तो भाई, यो ईद का चांद सै। हैं? इन्ने के करना तो कोई टूणे टोटके कर जा, इन्ने के बालकां के बाल काट ले जा, हाँ, जण तो देश तो न्यारे ये हैं, और तो कोई घरे कोना, ना किसी के घर में बालक। हमने तो बेबे आज तक ना तो इसी बात जाणी अर ना आंती। ये तू लगा ले, तेरा कै साल हो गए बालक होए? मैं तो आज तक कदे ना किसे धोरे गई हूँ, किते दवाई लेण, बूटी लेण, के जरूरत सै? तो माँ कड़े जाणा है आपां ने, और क्यों जाणा है? जब भगवान ने किस्मत में लिख दिया होगा बालक तो हो जाएगा, अगर नहीं दिया होगा भगवान ने तो कित तै होंगे, टाल कर देंगे। नू टोना टोटके करें तो के बालक पैदा हो जाएंगे, बता। देख ले, कुणबे में रहवां जरूर हैं, पर छोरी बहुआं तै किमे कहण कोन्या देवै। न्यू कहे, मेरिया ने क्यों कहो है, तेरी तो आदत खराब हो रही है। मैं न्यू कहूँ, भले हाथ रोटियां की नाप जाइए, जब तक तू किमे कोनी कहो है, हैं? मेरी बात इसी कड़वी लागी। क्या खातर कहा कर माँ, तन्ने बेरा अच्छा भला कि किसी है ये। तू न्यू बता, वा छोरी कोड हो रही है, धंधा करण की हो रही है वा, काम धंधे ने संभाल सके है? मैं लेगी बिटोड़िया में, हाँ, मराठ की बटमा। कोई ना, मत सिखाण दे काम है, आगे जाके गाले खुआओगी, आगे जाओगी जब के काम करेगी, क्योंकि अड़े तो किमे काम करना सीख्या कोनी, गाली खुआओगी और किमे ना है, जब बेरा लागेगा, जब पछताओगी, हाँ, इस छोरी ने कोई काम सिखा दी तो आज या नौबत कोनी आवा रे। तो हराम की रोटी ना बेटी, ठीक है, कदे न्यू सोचती हो ये, अक मुंह पड़ पड़ खा लेंगे। इस्से का छोरी है, इस्से के बेटे बहू है के? बेटे बहू तो थारे भी होंगे। मैं तो कदी इसी करया ना करती जिसी या कर रही है। वो कह्या करे ना कि मैं, ये शुरू तै इसी है, पाछे तै। थारी क्यूकर पाड़ पड़ रही है इसके घर में? म्हारी के पाड़ पड़े थी? या उड़े छत्या करती मेरे धोरे, अर या छतने के काम आड़े भी करा है। अर मैं मेरे बाबू ने नाटी थी, मखा एक जगह ना काढ़े, ठीक है। वो न्यू सोचे, अक जै एक जगह नहीं गाड़ी, तो या उलाहने ल्यावेगी। क्यों, धंधा तो करना इसका बस का नहीं। ठीक है, लो पी लिया पानी। और वो थारा वो स्वाद बना रख। बढ़िया बन रहा था। घणा बढ़िया बन रहा था। मैं तो फालतू बोलने की जरूरत ना, किमे कहा तो। ना, मन्ने क्या मुंह लाग रहा। छोरा का बुखार चढ़ रही, बता, बाल काट लेगी कोई, बुखार चढ़ जाया करे न्यू, किमे होया करे? बाल क्यों काटा था? इस गाल में कौन सही सा? ए बालक कुपात्र है माँ, इसने खुद ने कैंची भर लिया हो मन माने। और बुखार तो चढ़ गयो, कितनी गर्मी पड़े है। ये बालक की संभाल तो रखती कोनी, उघाड़ा पाई हांडे जा है, अपनी ठणी हांडे जा, सिंगरी डोरी औलाद हांडे जा नुई। आप तो तड़के लाली बिंदी ला ली है, बिना नहाए हैं, जणो तो भाई, या की तो मंदिर समझ आएगी। अरे बस औलाद के होगी आरी बीमारी, तो इब न्यू कहा टूणा टोटके करगी। ये आरी बीमारी औलाद का ना होई, ये कोरड़ा में है, ये जाएंगे डॉक्टर का। ठीक है, फिर दिखा ल्याऊंगी डॉक्टर का। थम ना बोलो किमे, पहले बता। सुनीता। हाँ। एक सीले पानी की बाल्टी धर बाथरूम में, ले नहा के आऊं। बाबा, जो आपने कही थी अक बालक के बाल काट के लेके आनी है, मैंने यो काम कर दिया है। बालक के हैं? हाँ। उस्से के? उस्से के हैं, जो आपने कही थी। फिर पुत्री, मन्ने तो पतरा देख्या था, बालां तै काम कोनी चाले। तो फिर इब के रह गया बाबा? वो बालक लेना पड़ेगा। बालक लेना पड़ेगा बाबा, पर बालक ने मैं क्यूकर ल्या सकूं हूँ? बालक ने जिस तरह ये बाल लिया, इस तरह बालक ने लिया। आपने तो कह दी, पर आसान कोना। घर तै बालक गायब हो जाएगा तो हमने बेरा है, घर के कटिए तार देंगे। और बालक ने मैं कोनी ल्या सकती बाबा, देख बालक ने तो। यो तो करना पड़ेगा, पुत्र चाहिए तो करना पड़ेगा बेटी। पर बाबा देख ले कोई और उपाय हो। उपाय और कोनी ने, जद्दे तो मैंने तेरे ते कही है, ये पतरा देखा था मैंने। पर बालक भी तो म्हारा ही है ना बाबा, वो थोड़ी ना उसका है। देख ले। क्यूकर ल्याऊंगी मैं? ये तन्ने पुत्र चाहिए ना, चाहिए कि नहीं? बालक तो चाहिए बाबा। तेरा अच्छा पुत्र प्राप्त होगा, तेरी वंश बेल चलेगी आगे, नहीं ले तो देख ले आड़े रुक जाएगी। चल ठीक है बाबा, मैं पूरी कोशिश करूंगी। कोशिश नहीं, ल्या। ठीक है। चल, इन तो मैं कुछ करूँ ही तने, तू लेकिन इसा कुछ नहीं कर दियो कि किसी ने घर के बेरा ही नहीं लागे, मेरा नाम नहीं आवे, वो बालक अपना आप मेरे गैल गैल हो ले। नींद नांद की गोली दे के और उस तरह लिया। ठीक है बाबा, मैं तड़के पक्का लेके आऊंगी फिर। ये फिर पक्का बालक हो जाएगा ना? हाँ, पक्का। बालक ने ले पाछे भी और कोई काम मैं नहीं करूंगी। तने बाबा टिल्लो विश्वास कोनी? ना बाबा, आप पे पूरा भरोसा है, जब तो मैं आपका धाम पै आण लाग रही हूँ। मेरे तो जो भी आया ना, हमेशा खुश होकर गया है। ठीक है तो बाबा, मैं जाऊँ, तड़के पक्का लेके आऊंगी फिर मैं। ठीक है पुत्री, हैं? ठीक है। पक्का करियो काम। ठीक है बाबा। जय हो महाराज। आगे। आ गया। घणी वार लाया है कि और के? ले, मेरे भी हाथ धोआ। और थोड़ा कूड़ा करण दे। ले। ले, ये रुपये धर दिए। और तड़के जान जी दे दिए, चाहिए ये। फिर मन्ने क्या तर देओ हो? ल्याओ हो एक बारी, और रुपये ले जाओ हो, घरां तो डटने ना देंदे। काम धंधे में रुपया आए जाया करे, और जाए जाया करे, रुपया रुक्या ना करे, लगाने तो पड़े हैं। सुणा, एक बात बताओ। हाँ। थम तो इतने रुपये ल्याओ हो, तो भी घरां रुपये ना डटे। और एक बता के देख ले, 30,000 रुपये तनख्वाह होती है। अब वह हर महीने बैंक में जमा कराओ। थमने भी कोई खाता खुता एफडी एफडी करवा रखी के? एक बात बताऊं, उसकी है सरकारी नौकरी और अपना है काम धंधा। काम धंधे में रुपये न्यू धरे ना जाया करे, जितने आवे ना, उसते दूने लाने भी पड़े हैं, जब वो फायदा होया करे दोनों का। फिर स्याणा, आप उसते दूने लगांदे जाओगे, तो फिर घरां रुपये कद डटेंगे? रुपये धंधा बढ़ण लाग रहा बावली, रुपये डट के के करेगी, काम बढ़ण लाग रहा। मन्ने तो न्यू सोची कोई खाता खुता खुला रख्या होगा थमने। दो भैंसा शुरू करे था ना काम। 30 भैंस हो रही है डेयरी में, देखी है। हाँ, या तो बात सही है। फिर घी दूध भी तो घरां घणखरा खाए जावां। बस तो घी दूध बचण लाग रहा, घर का खर्चा चालण लाग रहा, वो कितना है। एक बात तो सै, एक दिन तो कई झाकरियां में दूध बिलोणा पड़े, अर एक दिन मनमाना एक में भी ना बिलै मनमाना। डोली लेके लासी ल्याण जाणा पड़े पड़ोसियां को, उस दिन बड़ी शर्म आवे। बस तो न्यू होया करै काम धंधा कोई। आ जाओ, रोटी खा ले। चल, घाल दे रोटी, सारा दिन खराब करवा दिया था। आ जाए भाभी, बाबा आ गया आशीर्वाद देण। ओहो, तन्ने ले तो के आऊंगा, ले तू तो टिका ही कोना। थोड़ी बहुत श्रद्धा तू भी रखा कर। तन्ने बेरा मैं मानू हूँ कि तेरा विश्वास कोनी, लेकिन विश्वास रखणा चाहिए तमन्ना। मन्ने नू बता, जो घर में होण लाग रहा है, उन चीजां देख के तन्ने के लागे है? कौन करता होगा यो सब? पागल, मन्ने किसे पे शक कोनी घर में। और घर में कौन करेगा? और फिर नू बता ना, और एक सा टाबर के घर का कोई माणस बाल काट्या करे, हैं? और तू नू बता ना, सारांश की निक्कर भी गायब होगी एक। भाभी, ये सारी चीज गायब होण लाग रही हैं। मैं बता तो देऊं, पर तू मेरी बात की यकीन ना करेगी। किसका है बता मन्ने? कौन हरामजादी वा बता? सुनीता, वा करे ये सारे काम। तू पागल है के? अगर उसकी सासू आंख्यां तो न्यू लागे है, जो या खतरनाक सी है, किमे किमे ऊटपटांग हरकत करे है। भाभी है तेरी, अर मंदी बोल ले, कोई सुन लेगा ना, तभी ना बात के रोले हो जाएंगे। बढ़िया है, बेरा पाट जाएगा उसका भी, अपने बालकां ने बचा कर रखेंगी। बता, घर की घर में हम किसने बचा ल्यां? कोई दूसरा अड़ोसी पड़ोसी हो तो भी न्यू सोच जाए कोई बात। भगवान ने पहले उसकी गोद ना भरी, अरे भी ये लांछन लगा देंगे ना। जद्दे तो करती होगी वा। तू सोच भाभी, तू अपने में मत ना फंसी रहे, अपने हैं, अपने हैं। कोई आजकल अपना कोनी है। ऐसा कुछ ना होता तमन्ना। भाभी, जब बीतता है ना, जब अपने का ही नुकसान करण ने चाल पड़े हैं, अक हमने या चीज मिल जा, हम नू कर द्यां, हम नू कर द्यां। मेरे धोरै कोई सबूत कोनी उसके खिलाफ। सबूत की क्या जरूरत है? मैं कहण लाग रही, अर तू एक बार लुक छिप के ना देख ले, उसके कारनामे अपने आप समझ में आ जाएगी। वा चिकनी चुपड़ी बात करे है, आ जा बेटा, नू चीज देऊं। सारांश ने एक बार पूछ के देखियो, तेरे तै किमे चीज देवे है के, या फिर वो समझदार तो सही, इतनी तो बता ही देगा, कैंची कुची लेवे है के, कोई तेरे कना तो कोई तेरी चीज ली है के। तेरी बात पे है ना, मन्ने रत्ती भर भी भरोसा ना होता, पर अगर तू कहे ना, थोड़ा बहुत ध्यान दे के देख लूंगी, लेकिन अगर ऐसा कुछ नहीं पाया ना, तो तेरी खैर नहीं फिर। हाँ, मंजूर है, थारी जूती और मेरा सिर, बस। ठीक सै। ए बाबा, सारी सच्चाई सामने ले आइए, नहीं सच में जूते टिकेंगे मेरे। आ जा, आ जा, बाबा ने भी क्यों माए पीसे है। बाबा और नू कह देगा, जीभ तो तेरी खुद की ना रुकती, और बाबा ने दोष देवे है। ओए, आ जा। जूते काढ़ने पड़ते ना। अच्छा। और? सुनीता? कड़े जा है? वो मार्केट में जाऊँ थी, कुछ सामान लेके आणा था ना। के ले आओ थी? वो नोई वा मेरी दोस्त जाओ थी, वा सूट लेण जाओ थी, तो वा नू बोली मन्ने। ये तू गला में भी लाल पीले टिक्के, माथा में भी लाल पीले टिक्के। यो तो मन्ने कान्हा जी की सेवा ले राखी ना, इस मारी। के कान्हा जी की सेवा ले राखी बेबे तू? आए शनिवार, आए मंगलवार, तेरी तो बहुत शॉपिंग और सूट मन्ने तो वे तीन चार पहरी दिखे जावे है। तो वा तो मेरी दोस्त लेण जावा ना, मैं थोड़ी लेके आऊँ सूट। चल, मैं भी चलूंगी। तू के करेगी? तू चली जाएगी, फिर घर का काम कौन करेगा? अगली बार चाल पड़िए तू, इब तो रहण दे। अगली बार कद? अगले शनिवार ने जाएगी फिर? अरे शनिवार ने मैं के करण जाऊंगी, वा तो खुद जाओ थी, मन्ने के बेरा आज शनिवार है मंगलवार है, मन्ने खुद ने ना बेरा। चल, मैं, उसका फोन आने लग रहा है, मैं जाऊँ। दिखा नंबर किस बार? परवरणी जा या लत्ते दुआण। इसने खुद ने लत्ते लेण का ज्ञान सै, माँ कदे दुकान पर ना खड़ी होण दे इसने। तो आओगी लत्ते। ध्यान तो रखूंगी भी इसका। चोर की दाढ़ी में तिनका, उसके तो सारा मुंह पे तिनके हैं। स्याणी, तने एक खुशखबरी की बात बताऊं? खुशखबरी की बात या है, ये कहता बोआ क्यों था, और बोआ है तो इन्हें नला दिया करे, इन्हें पानी दे दिया करे। अरे मैं ड्यूटी करूं के इन्हें नलाऊं, तू कर दिया कर थोड़ी बहुत है। ओहो, यो कबूतरां आला काम तू करण लग गया ना, राजे महाराजा का कबूतर करया करते ये काम। इब तन्ने डाकिया कह दे सैं। रे यो छोटा मोटा काम कोनी, सरकारी काम सै। हाँ, और वो इतना सरकारी काम, मानू। हाँ। वो दाणे दाणे में करया करते, तू पीसे पीसे में करे है। पीसे में कोनी, तो वह तो बताना था, बोनस मिलेगा इब। अच्छा? हाँ। कितना के? कम तै कम भी मिले तो लाख रुपये मिल जाएंगे। अच्छा। हाँ, अच्छा क्या होती? राजी कोनी हुई? ना, राजी हूँ कती जम्मा। अरे हाँ। मैं न्यू सोची थी, अपणे छोरी कोनी के तमन्ना, भाई आली। हाँ। उसी की मैं कदी टूम बनवा द्यां, बोनस मिले। क्यां तै? अरे, क्यां तै? क्यां तै? अरे, वो अपणी छोरी कोनी के, दो भाई हैं, बीच में एक छोरी सै। अपणी कोन्या वा, अपणी आड़े तो होया करे, वा उनकी है जिसकी माँ लंबी लंबी बात करे है। अरे। आग ना लाणी, तन्नै टूम बनवाणी है ना, तू मेरी बनवा, म्हारे छोरे की बहू की बनवा, ना तो एक अपणी बनवा ले, गल में पड़ी रहेगी चैन। अरे कन्या की कोई टूम बनवा दे ना तो धर्म बहुत घणा हो सै स्याणी, समझ्या करे। अच्छा, सुनार की दुकान बनवा दे दूसरे ताईं। एक बात बताऊं के स्याणी, मैं अच्छी बात करूँ, तू न्याऊ बात क्यों करया करे? मैं न्यू कहूँ, उनका कोई जिकरा नहीं होगा, ठीक सै? अपणी छोरी की टूम अपणा आप बनवा लेंगे। गुड़ खां अर गुड़ियाणी के परहेज करें, ऊं तो उन पूरे शौक चाहिए, और ऊं सब के फिर हम कर द्यां, हैं? और मैं माड़ी छोरी नै धमका दूं, तो उसके पतंगे लाग जां, जब मेरी सहे नहीं। अरे तो मन्नै के इसी तिसी करी है। अरे बना के रख्या करो, आपस में प्रेम तै रहा करो। मन्नै कोई जरूरत कोनी बनाण की, ना मन्नै कोई लोड़। ठीक सै, अपणा भुगतेंगे, आप करेंगे, हमनै कोई मतलब ना। और जै तन्नै या काम कर दिया ना, फिर देख ले तै, मेरे तै बुरा कोई नहीं होगा, तू जाणे। तो ठीक स्याणी, मैं तो बूझी सै, अरे तू नाराज सै तो मैं तो टाल कर दूंगा, फिर रोले क्यां खातर करण लाग री सै? रोला ना करती, सही बताऊं हूँ, तेरे में है तो मोटा दिमाग है, तू दिमाग तै काम लेंदा है कोन्या कदे भी, ना तो तन्नै ये बात कहणी ही नहीं चाहिए। इब ती तो तन्नै बनवा के ना मेरे गले में पहरा दे एक सोने की चैन। मैं न्यू सोचूं था, मेरे तनख्वाह आवे सै, रुपये मिले हैं, भाई का सहारा लाग जाए किमे, या बात करके। हाँ, तो न्यू कह ना फिर, भाई ताईं कमाऊं हूँ मैं। अरे भाई ताईं तो कोनी कहूँ, कमाऊं तो अपणे खातर सूं। ओ भाई भतेरा स्याणा है, ठीक सै, व्यापारी है, तेरे तो कान काट जाएगा एक मिनट में। न्यू भैंस ना पलती हैं और न्यू ये ना होते हैं व्यापार। ठीक सै भाई स्याणी, तू ना मानै तो टाल कर दे, रोला क्यों मचा, चल घर नै चल लांगे। हाँ, चल। और बिना काम हुए। माँ, नलकी चला दे ना यार, 1 घंटा हो गया खड़े नै मन्नै। जा पाछे। ओ। बस ये नलकी चलाणी, मोटर चलाणा, इन्हें में लगे रहियो। पाणी लगाऊं सूं। 8000 रुपये में ना मेरा गुजारा ना होता, कोई ढंग की सी नौकरी कर लो। 8000 तो लेके दे सूं तन्नै, देख ले। फूकूं 8000 नै। थारा कोड बड्डा छोरा हो रहा है, उसके कितने खर्चे हैं? अगर एक बार ब्याणी ले जाऊं तो 4-5 हजार की वो कुड़की करवा दे है। बात इसी स्याणी, ये 8000 लाग रहा था नौकरी, आज तो वा भी छोड़ दी। क्यों? ठीक सै, कोनी करदा काम। क्यों? किल्ले आ रहे हैं रोड में। फिर? दो किल्ले, ठीक सै, रुपये 8 दूनी 16, 1 करोड़ 60 लाख रुपया हाथ में होगा। क्यों नौकरी करनी है? 10 आदमी ना नौकर रखूंगा मेरे तले। अच्छा। बावली। और जब वो 1 करोड़ रुपया थारा खत्म हो जाएगा, फिर उनका नौकर बन के रहोगे? वो खत्म कोनी हो, वो तो बहुत लंबा चलेगा। कई चीज सोच रखी है रुपया के ऊपर तो मैंने। करोड़ों रुपया की गाड़ी आवे सै, एक गाड़ी ले लियो, करोड़ों रुपया खत्म। 1 करोड़ की गाड़ी मैं कोन्या ल्याऊं, 2.5 लाख की गाड़ी ल्याऊंगा और जिंदगी भर उसने चलाऊंगा। रुपया सारा सेव करूंगा आराम तै। तो मेरी बात मान जाओ और नौकरी लाग जाओ, ठीक है? और ढंग की नौकरी लाग जाओ। मेरा बर्दाश्त कोनी कि दुनिया पे जा जा के नै कर्जा ठा ठा के ल्याओ, जरूरत पड़े जिद्दे। जा काम कर ले। एक तो थम ना इतना दिमागदार ना बण्या करो, कद मरी सासू और कद आया आंसू, कद बिके किल्ले। सही करदा रहे, चली जा। दादी यार, रोड पर ऊपर तै पुल बनना चालू हो रहा है। तो ठीक सै। दुनिया के धणी बीर सै, कम तै कम टोटा नफा बतला तो ले, थारे धोरै आ जाओ, सदा हराम का खाण की आदत सै। तेरे तै बतलाने की कोई जरूरत नहीं, मेरे माँ बाप जीवे हैं, ठीक सै, उनके लिए बतला लूंगा, सुई डाल। सबके माँ बाप जीवे हैं तो के सब ना बतलावे? के मतलब सै, तू के चाहवे है? एक आधा अलोथा खा के मानेगी, के न्यू काम धंधा कर लेगी, हैं? शर्म तो ना हो, लुगाई पै हाथ ठाते ना, जमा ए बेशरम। फिर ये बिन काम के प्रवचन देण लाग जा उरा आके नै, तन्नै शर्म कोन्या आंदी? माए, चलाइए मोटर, या लुगाई दिमाग खराब करगी मेरा। सुत्ती पड़ी सै। क्यूकर करूँ यो काम? बाबा नै कह तो दी, घणा मुश्किल है मेरे खातर तो। करूँ तो के करूँ? तेरी का भूत कोनी आया, मैं ए सूं। तो न्यू एकदम तै चोरां की ढाल कौन आया करे? कोई काम था तो रुक्का नहीं दे, मार दे। अरे। एकदम तै कित तै आया, घर तै आया हूँ, पर डर क्यों रही है? ना, ना, वो मैं तो इन बालकां नै देखूं थी, खेलते कितने सुथरे लागण लाग रहे हैं। कदे अपने भी होंगे, न्यू ही खेलेंगे। या ए बात मैं तेरे तै बूझूं हूँ। कदे अपने भी कर्म खुलेंगे। कै दिन होगे जांदा बाबा कै, किमे बतावै है के, बणेगी किमे बात सी? बणेगी बात तो। हाँ, पक्की हाँ भर राखी है। बस तन्ने तो थोड़ी सी बताऊं। देर है। बस एक काम और करना, वो काम हो जाएगा ना, तो पक्की बात बन जाएगी। कद्दे बूझ ले तेरे तै। हाँ, बस बणने वाली है बात। एक काम रह रहे हैं, दो काम रह रहे हैं। अरे, एक काम कदे पूरे होंगे, कोनी होवे। मन्ने बता दे, मैं गल्ला ला के कर दूंगा। तेरे बस का ना है यो काम, तो मेरे बस का कोनी। अगर मैं यो काम कर दूंगी ना, तो न्यू समझ ले अपना काम हो जाएगा। तो काला चोर आया यो काम करने? करना तो आप ने पड़ेगा। नहीं करना, पर सोचूं ना, अगर यो काम करूं तो किस तरह करूं? ओ तेरी का है, इसा के आसान काम थोड़ी ना है, सारी बात ना बताया करते। अच्छा, टूणा लागे कोनी? और के लागे कोनी, फिर बता दूंगी तो। तेरे टूणे सारे अलग सै। तन्ने इतनी बताई मेरे ती। फिर बताना जरूरी के है? तमने आम खाणे हैं कि पेड़ गिणने हैं? मन्ने तो किमे कोनी करना, मन्ने तो बालक चाहिए सै। हाँ, बस तो फिर पक्की हाँ भर राखी बाबे ने। या बात मेरे पर छोड़ दो, मैं अपना आप संभाल लूंगी। पक्की बात है? हाँ। देखी कितनी अंधविश्वास में रखे जा मन्ने। चलो, आऊँ मैं। आ जा, चाय घूंट चलो, देखो। इब्बे बनाऊंगी, आ जाओ। ओहो, रेलगाड़ी। रेलगाड़ी के होती? पंचर वाला पड़ा, पंचर हो गया, ठा ए ल्याया सूं। मन्ने सोचा बालकां की ढाल यो खेल है, देख, चला लिया। हाँ, खेल आले दिन जा लिए पाछे। के करेगा ये तो इसका? जिंदगी ने खेल खेल दिया। हाँ, जिंदगी ने तो खेल खेल दिया। जितनी भैंस थी सारी बेच दी, दूध की धोली धार दिखे कोनी, अर ना घरां एक पीसा। के करां? तू घर ने रुपयां की बात करे है, उधार में भैंस बेच राखी थी, वो रुपये कोनी आए। हाँ, ऊपर तो छोरी का ब्याह भी करना है, कड़े तै के करांगे? क्यों चिंता कर रही है? भाई ने कितने रुपये जोड़ राखे हैं, मैं आप बात कर लूंगा, होंगे जब उसके उल्टे दे देंगे। हाँ, भाई कर देगा तेरा काम। वो प्लाट में भरत करवाना रहा, दिखाओ ना, ट्राली पे ट्राली आवे, खड़का कोनी सुणदा, चेजा लांदा होगा उसमें। चंद्रपाल का चला क्या जेसीबी? और? कोई ना, न्यू कहा खान खजूरा ही एक टांग टूट जा, लंगड़ा ना होया खान खजूरा। आई समझ में? बतेरे जोड़ राखे सै, ठाडे रुपये आला सै। आड़े तो स्याणा खान खजूरा आंगण में लोट्या दिखे सै, एक भी टांग ना साबत दिखे। जिसके घरां छोरी का ब्याह हो ना, कालजा भचू भचू करे सै, इतने रुपये लागे हैं। चिंता है मन्ने भी, आज करूंगा चंद्रपाल तै बात। ठीक सै, चंद्रपाल देगा तो ठीक सै, ना गाम राम के मर गया, उड़े तै ले लेंगे, लेकिन मेरा भाई इसा ना है जो मन्ने नाटेगा छोरी के ब्याह में। मैं तो न्यू कहूँ, ए बाबा श्याम जी महाराज, म्हारे रुपये मांगां ना लोगां के, वही आ जाए, वही उन्हें तो काम चल जाएगा। बाबा बता बेचारा किसके मैं बड़ के नोट दबा देगा, हैं? और सीधा आगे तो न्यू कहे कोनी अक ले भाई, लक्खी रुपये में छोरी ब्याह ले। 16 दिन होंगे ना जिद, वह भी आ जाएंगे, मत चिंता करे। ठीक सै, एक का दिन काटना मुश्किल हो रहा है, 16 दिन और मंगवा ले। ले, ना मानना तो कर ले, के करेगी? कोनी देंदे तो कोनी देंदे अगले। चंद्रपाल। हाँ भाई। भाई, घणी माड़ी बणगी। भैंस बेची थी सारी। हाँ। अरे वो भैंस आला तो रुपये देने ते नाट गया। छोरी का ब्याह सर पै आ गया। अरे उसने कहा, अरे न्यू कह दे भाई, न्यू किस तरह नाटे सै रे? भाई, वो न्यू कहा, मेरा तो घाटा हो गया, 12 महीना पाछे दूंगा। अच्छा भाई, कोई बात नहीं, चिंता ना करे तू, ठीक सै ना? चिंता तो साची हो रही भाई, छोरी के ब्याह में रुपये लागेंगे 20 ही लाख, आवेंगे कित्ते? मेरे पास तो कोनी भाई। अरे कोई बात कोनी, तू क्यों चिंता करण लाग रहा? और छोरी मेरी भी तो सै, अरे मैं ला दूंगा खर्चा तो। थमने ही लाना पड़ेगा देवर, इब हम तो किमे भी ना कर सकते। क्यों? किमे वो डेयरी बनाई फोड़ के उसमें लग गया पीसा, अर किमे भैंस लिया के अर बेच दी उधार में, ओड़े डूब गया। पर कोई बेरा कोनी पट्टे समय का तो भाई, तू चिंता ना करे। रुपये ही तो किमे तो मेरे खाते में पड़े हैं, और किमे उसके खाते में पड़े तेरी बहुड़िया के, वो कढ़वा लेंगे। तमने लाने पड़ेंगे देवर। क्यां तै लाने पड़ेंगे? हैं? क्यों लाने पड़ेंगे? बेबे। और तन्ने क्यां तै हाँ भर दी? अरे। और भाभी के अकाउंट में पड़े हैं, क्यों दे दूंगी? तो भाई का भाई काम आया करे, अगले भाई फिर आ जा ना तू काम है, मेरे पैसा पे क्यां तै दाल जाड़ चालै है तेरी? तो तू कड़े तै ल्याई थी, सारा खर्चा इसने ठाया सै। मेरी बात सुन ले, मेरे बालक नान्हे नान्हे थे ना, जब लागी थी पैसा इकट्ठा करण। चंद्रपाल। और ओड पर ती आ ली, ईब ती जुड़े हैं, धांस नहीं दूं, ब्याह लेंगे अपनी छोरी ने। अच्छा, इसने सारा घर का खर्चा ठाया, सारा का यो काम चला के, तन्ने तो रुपये जोड़े जोड़े हैं, चंद्रपाल। कदे 1 रुपया खर्चा कोनी करया घर में। हाँ, ना करे तो फिर हम के करां? अरे तो जोड़े होते ही ना, बेरा नहीं था म्हारी छोरी सै। तेरे छोरी कोनी के वा? ना, मेरी कोनी। मेरे वै सै जो मेरे पेट तै सै। बावली बात नहीं करया करे। दुनिया दिहाड़ सै, बावली बात हो रही सै। चंद्रपाल। समझ गया, गोली खा के मर जाएंगी, जै ये बात करी है तो। ए हेमलता, म्हारी छोरी खातर मत ना मरा भाई। रहण दे। ठीक। म्हारी खातर ना करे। भाई। अरे। एक लेख लेना पकड़ा है। हाँ भाई, न्यू करना है। म्हारी छोरी खातर। करवा लो ना। चंद्रपाल, भाई देख, मेरी छोरी के ब्याह खातर है ना, तू अपने घर का नाश ना करे। मन्ने गाम राम में रुपये देणे भतेरे मिल जांगे भाई। फिर इसने क्यों बूझा था? अरे डट जाएगी कोनी तू? फिर बाहर तै ले लेता, इस तै क्यां तै बूझा था अक रुपये हैं कि भाई ना है? हाँ ए बेबे, तू ब्याही आई जिब तै पहले का कमावै है यो, यो नौकरी लगा दिया, तेरे बालकां ने पालन लगा दिया। इतना तो इसका बनाए है। ना तन्ने लगा दिया नौकरी। ए ना, हमने कोन्या लाया, हम गुड़न कोन्या आए हेमलता। अर मजबूरी में ना भाई भाई के धोरै आया करे, वो तो हमारा फर्ज था, हमने पूरा कर दिया। मेरी बात सुन, म्हारा है ना, जी करेगा ना उतना अपने मन तै हम किम्मे लावां, लावां तो लावां, ना तो ना भी लावां, लेकिन म्हारे धोरै रुपया उड़ाण नै कोन्या। अरे। अपना म्हारे लेखे किते गूठा टेको, म्हारे लेखे चाहे अपने घर नै धरो, चाहे अपना किम्मे करो, हमने ना सेधो। अरे किम्मे फर्क कोनी पड़े, बड्डा भाई सै, अर बड्डा भाई की छोरी का ब्याह सै, आप ही रुपये दे देंगे, होंगे जिद अपने उल्टे दे देगा। मेरी बात सुन ले, जहर खा के मर जाएंगी, तेरे रुपये आड़े धरे बिराजेंगे, समझ गया? चल स्याणे, इतनी बेइज्जती तै तो अच्छा अगला का हाथ जोड़ लेंगे। चंद्रपाल, कोई बात ना भाई। अरे। समझूं मैं तेरी मजबूरी, कोई बात ना है, न्यू होती रहा करे। पर देख, भाई खातर अपना घर नहीं बिगाड़ना चाहिए, ठीक सै? हो जाएगा ब्याह, सारे काम टेम पे होंगे, चिंता ना करे तू। हाँ तो कर लिए फिर। क्यां तै उछल के आया था? किसी लुगाई। गुड़ खावै अर गुड़ियाणी के परहेज करें, चीज भी चाहिए इनने, अर शान भी ना होते। अरे तेरा जमा दया धर्म कोनी के? हाँ, हाँ। एक भाई दुख पावै, आंगलियां तै नूंह दूर कोनी होया करे सै, अर वो दुख पावै, तू बैठी बैठी देखेगी। आंगलियां तै नहूं अपने आप दूर ना होया करे, पर मैं पाड़ के बगाए दूंगी। नहूं तो इसे दूर हो जा, ब्लेड ले लो, नेल कटर ले लो, कट दे नै कटेगा अर दूर जाके पड़ेगा, समझ गया? अपने नहूं आली बात ना अपणे धोरै राख। रै या तो कहण की बात सै। हाँ, तो कहण की है ना, तो कहण की पड़ी रहण दे इसने। इसने लागू ना करे ई बात ने। और जो मन्ने कह दी ना, वा लोह की लकीर है, स्याणा। जब मैं तो घर में राखणी हूँ ना, तो रुपये देणे कोन्या। या घणी उछल उछल के बात करे है। जब मैं इसकी छोरी ने टोक दिया करती ना, तो इसके पतंगे लाग गया करते। मेरी छोरी तै किम्मे कहण की जरूरत नहीं है। हाँ। हरामजादी ने। अच्छा, ये कर दूंगी। ये दूसरे पे ब्याज ने ठा के ल्याऊंगा, सारी उम्र कर्जा कोनी उतरेगा इनका। गू खाण दे। है, क्यों भूंडी बोले सै? सुथरी तो बोल ले। फोन नहीं ना ठाती वा, पहले तो बोली घूमण चालांगे, अर फोन बंद करी बैठी है। आजा, आजा। कड़ै जा सुनीता? घूमण जाऊँ थी मैं, मेरी फ्रेंड जाऊँ थी साथ में, तो मैं खाली घूम आऊँगी। गर्मी घणी हो रही है ना। एक बात पूछूं? पूछ, के पूछेगी? मेरा छोरा खोया उस दिन तै तू किमे घणी राजी नहीं हो रही है। तो बेबे और के रोण लाग जाऊं? इब दुख तो मन्ने भी हो रहा ना, अक छोरा खू रहा है। इब मैं बता कित टोह के लेके आऊं? कोई जगह है? दुख हो रहा तेरा? अगर तेरा दुख हो रहा हो ना, तो तू आके ना और मेरी धीर बंधावै, ना कि तू सज संवर के ना जींस टॉप पहर के ना तू घूमण जांदी। आए जब घर का एक ए वारिस था और वो ए खू गया, तो तू नू बता ना के घर के माणस घूमण जाया करें? तो इब थारी तरह मैं भी रोण लाग जाऊं के? ऊं राजी खुशी पूछण लाग जाऊं तो थारा भी हजम ना होता। अर इब भी पूछ लूंगी तो भी नू कहोगे, "अक झूठा मन तै आई है पूछण नै।" तो इसतै बढ़िया ना पूछूं तो ठीक रहूं ना। अब मेरा आदमी ना काला बळद की ढाळ टोण लाग रहा है। मन्ने तेरे आदमी की बात ना करी बेबे, मन्ने तेरी बात करी है। तो मैं कित हांडूं धक्के खांदी, नू बता दे ना मन्ने। तू गई है घर तै बाहर, लिकड़ी है? मन्ने तेरे तै धक्के खाण की ना कही, इब भी जागी तू धक्के खाण। वो भी तो धक्के खाणा हो गया बेबे। लोग के कहेंगे, हाँ घर में टाबर खू रहा है, अर या हांडै है घूमती। अर एक बात बताऊं सुनीता, साची कहा करे, माँ की ममता है ना जिद्दे जामै है, जिद पेट तै जणै है। अर जिनके बाळक ना हो रहे हो ना, उन्हें माँ की ममता का ना बेरा पाटै। इबे तेरे होए कोनी ना, जब हो जाएंगे ना, जब तन्ने बेरा लागेगा। ठीक है, फिर तेरे मुंह तै कहण लाग रही ना कि माँ की ममता न्यारी होवे है, तो मेरे बाळक कोनी ना, तो मेरी ममता भी कोना, मर रही है ना, तो मन्ने के बेरा बाळक हुआ तो के सा दर्द फील होवै है, के सोचणा होवै है, के ना। कम तै कम इतना तो सोच सकै, अगर तेरा जाम्योड़ा खो जाता तो तू के करती? देख, मेरा मुंह ना लागै। इब तन्ने नू दिखै कि ठाली बैठी थी, इब लड़ाई का मूड में वा कोन्या, अर मैं जाके माथा मारूं हूँ तो वा अलग बात है। देख, मैं लड़ाई का मूड में ही फिलहाल हूँ नहीं, मैं घूमण जाण लाग रही हूँ, तो मेरा मुंह ना लागै तो ही ठीक है। बेरा ना बेबे, आए शनिवार, आए मंगलवार, तेरा घूमणा क्यों होवै? तो तमने मंगलवार शनिवार तै के मतलब होवै है? मंगलवार शनिवार नै किसे का बाळक पैदा हो जा, उसने बगा आऊं के? तम मेरे पीछे क्यों लाग रहे हो हाथ धो के ना? मन्ने के ठा लिया थारा? मन्ने तो या बात कही कोनी कि हम तेरे पीछे तो रोज तन्ने या रट्टा लगा राखी, मैं मंगलवार नै कित्ते भी चली जाऊं। चाहे मैं बुधवार नै चली जाऊं, तो मैं बिस्पतवार नै चली जाऊं, तेरे आगे तो वो मंगलवार अड़्या रहा, मंगलवार शनिवार है। टूणे टोटके करते हांडूं के मैं? भगवान ने मेरे तै मेरा बाळक खोस्या है, मन्ने तो हर कोई आदमी मुजरिम ए दिखेगा। मैं तो उसे नजर तै देखूंगी ना इब सबने, क्योंकि मन्ने सब में कातिल दिखै है, मन्ने हर कोई माणस इसा लागै है, कदे इसने चोरया हो मेरा टाबर, यो खो के आया तो इल्जाम मेरे ऊपर लगाणा ही है के, अक मन्ने चोरया होगा? बस बेबे, मैं तो तेरे तै नू ही पूछण आई थी, तन्ने दुख सै भी अक कोनी, पर तेरी बातां तै साफ बेरा लागै है कि चाहे मेरे बाळक गेल्या किमे हो जाओ, तेरे खातर तेरा घूमणा, तेरी सहेली ज्यादा जरूरी है। इस घर तै लिकड़ लूंगी ना, तो ही ठीक रहूंगी, नहीं तो ये जीणा हराम कर देंगे अड़ै, जब तक नहीं पाऊंगा। और असल में वो पाण का भी है कोन्या। आई कोन्या इतनी। पापा, ल्यो, इस छोरे नै ले आई हूँ। और आपने जितने काम बताए, मैंने सारे काम कर दिए हैं। इब मन्ने पक्की बता दो, मेरे बाळक हो जाएंगे ना? ए पागल, क्यों टेंशन ले तू? मेरे धोरै जितने भी आए ना, सबके पुत्र होए हैं। टेंशन ना ले तू, तेरे नौवें महीना पुत्र की प्राप्ति होगी। मैं बहुत मुश्किल से लेके आजा बेटा, अड़ै बैठ जा, अड़ै बैठ जा। फिर इब मन्ने कोई काम नहीं करना ना? ना, तन्ने कुछ ना करना। यो ही काम था, तू मेरे धोरै ले आई ना, ये तेरा काम हो जाएगा। ठीक है, फिर मैं जाऊँ? रुपयां की कही थी थोड़े। हाँ, वो मैं शाम में आके फिर दे जाऊंगी। ठीक। मन्ने घर नै जाणा चाहिए, क्योंकि मन्ने बहुत टाइम हो गया घर तै लिकड़े। सारांश, मैं दोबारा आऊंगी, अच्छा? और रोइए मत, मैं चीज लेण जाऊँ तेरे खातर। हाँ, इब्बे आऊँ बस। ठीक है। ठीक है बाबा। कोई ना बेटा, रोया नहीं करते। सारांश, ओ सारांश, सारांश, सारांश। क्यों रे भाभी? सारांश देख्या के? ना, दिख्या ना है, कई देर होगी। 2-3 घंटे हो गए, मन्ने वो दिख्या ना है। 2-3 घंटे? हाँ, रोटी खा पाछै मैं उरे खेलै था, अर बेरा ना फिर इतनी लापरवाही क्यां तै कर राखी है तमने? हाय, तेरे धोरै खेलै था बेटी। माँ, मैं तो न्यू सोची कि तेरे धोरै गया होगा या इस धोरै भी, वो सारे धोरै घूमता मेरे धोरै तो आज आया ही ना है, मैं तो बैठ के पढ़न लाग रही थी। मन्ने कड़ै फुर्सत सै छोरा देखण की, और काम भतेरे हो जां, घर का धंधा थोड़ा है के? माँ, मेरी समझ में कोनी आ रही, छोरा कड़ै गया। भाभी, तू चिंता ना कर, टोहांगे। सारांश! अरे टोहा, मैं पूरा घर देख के आई हूँ, फिर मैं भीतर आई हूँ, मखा कदे थारे धोरै होवै। के हो गया? बाळकां नै जा रहा होगा खेलण नै। क्यों तुमने खामखा बात का बतंगड़ बना रखा है? पड़ोस में खेलण जाया करे। कोई बाळक कोनी पड़ोस में किसे का। इतने घंटे ना जाया करे वो कित्ते भी, मन्ने बेरा है, मेरा छोरा है वो। तन्ने के बेरा, तेरा छोरा थोड़ी है। मैं वो गुड़िया धोरै देख आऊँ यार भाज के। तावली, ए तावली आइए बेटी। बाबू, सुणो के? ए बेबे, मैं हाथ जोड़ूं, मेरा छोरा खूरा है, तन्ने सारे कड़ै गया? उनका तो कोनी। सारांश कोनी पा रहा कित्ते भी। पूछ ले, पड़ोस में कित जा रहे हो? पूछा ही, मैं इब्बे आई हूँ देख के ने। कौन छोरा तो? तू खेल्या करे। कित गया मेरे? कड़ै गया माँ? मन्ने के बेरा। तो फिर माँ कित जा रही है? माँ ले गई दे। मैं तो आप घेर में गई थी, तो आंगण में खेलता छोड़ के गई थी। किते अड़ोस पड़ोस में तो नहीं चला गया है? माँ, मालूम था क्या बात के बोला? तो क्या हुआ? अच्छा, थाने में चलां फिर। भाभी। न्यू किस तरह चला गया? रो मत ना, मिल जाएगा। और बाळकां गेला दूर तक चला गया होगा वो। कई घंटे हो गए उसने गया तो मन्ना, वो कित्ते ना जाया करे। क्या हो गया? क्यों रोण लाग रहे हो? बाबू, सारांश ना मिल रहा। सारांश ना मिल रहा? हाँ। कित गया? कितने आणों की? कई घंटे हो गए बाबू, बेरा ना कित गया छोरा। ताम इतने जणे हो, घर में एक बाळक की टुआळ नहीं कर सकते। सारे जणे नू सोच बो करे, उसका ना होगा, उसका ना होगा। अरे इसा कड़ै चला गया भाई? अड़ोस पड़ोस में देख के आया किधर? मैं एक बार आंगनबाड़ी में देख के आऊँ। आंगनबाड़ी में देख आऊँ, मैं देख आऊँ बेटी, आंगनबाड़ी में तो ना जाइए, तू घणी दूर है। बस, यो काम सै, काम धाम किमे करणा कोन्या, गठजोड़ा बनाकर खड़े हो जाए हैं। बेबे। भाभी, माँ भी मिला के देखो। किसी बात करे है? अरे छोरा कोनी दिखदा नी, कितनी बार होगी, टोह पड़ रही है। किसका छोरा? दीपक आला सारांश। कित गया? जे न्यू बेरा हो, तो ले ना माँ। उड़ै जोहड़ धोरै खेलैं थे छह सात बालक, कदे उड़ै देख ल्यो। तन्नै बेरा है? आए। तन्नै बेरा के? माँ, मन्नै क्यों पूछण लाग रहे हो? मन्नै थोड़ी बेरा है। अरे, ये तो खामखा लाग रहे हैं, खेलण जा रहा है। रही बात हमने जोहड़ पर देखी, तो जोहड़ पर जा रहा होगा तो और जोहड़ में पड़ गया होगा। सारांश, सर। कित गया तू? घर नै आ जा बेटा। सारांश, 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 सारांश। सारांश। कित गया तू? ले जा। शर्म होती है, काम कौन करे रे? रे। माँ। ये तो छोड़ दे इसने। छोड़ कर तो दे तने। ये वो तो तू पकड़वानी है। की बात होगी? रे, इतना बड़ा काम। संभाल ले। की है? छोरे गेली के करा थी या? अरे छोरा का या नहीं, न्यू बूझ बाबा के करा था। वो तो भला हो पुलिस का, टेम पाण का बाबा पकड़ लिया और उसने म्हारा छोरा म्हारा हवाला कर दिया। ना बेरा कोनी, इस छोरे की किडनी काढे, अक इसने जान तै मारे, अक या पापण उसमें साथ थी। जान तै मारे इसने, कोई किडनी कोन काढे। के कहवै है ये? हैं? के कहवै है? न्यू बालक जामैगी के तू? उस बाबा ने कही थी माँ, इसमें मेरी क्या गलती है? तन्नै अपना आपा क्यों ना सौंप्या बाबा ताईं? हैं? अरे मैं ये क्यों बली बने है? जब तो तन्नै पूछे भी कोनी, अक या कित जा है, के करे है, कदे छोरे के बाल बात सुन लो सनी, मन्नै है पैस्यां तै प्यार, पैस्यां नै नहीं डगण दूं मैं कित्ते। और बालक चाहे तेरा हो और चाहे मेरा हो, बालक गेल्या कोई इस तरियां की हरकत करेगा ना, उन्नै मैं जिंदा कोन्या छोड़ूं, समझ गई? काकी, नू तो पूछ ले पर इससे, छोरे नै छोड़ के क्यों आई थी? के कारण था म्हारे छोरे नै छोड़ के आई उड़ै या? अर फेर दोबारा गई या? बोलिए। एक बार न्यू बता दे, म्हारा छोरा ओड़ै पहुंचाया क्यों? के करण खातर पहुंचाया था? अर सारा घर टोहन्दा हांडै अर बतांदी कोनी। सुनीता, एक माँ हर चीज बर्दाश्त कर सकै, पर अपनी औलाद के गेल्या बोल ले। सी उस बाबा नै कही थी, अगर तू बालक की बलि देगी ना, तो तेरा बालक हो जाएगा। इस मारी मैं तो लेगी। मेरे छोरे की बलि देण गई थी तू? अपनी बलि दे देती, तेरी सासू की देंदी, तेरे लोग की देंदी, इसकी बलि दे तेरे बालक हो जांदे के? शर्म ना आई तन्नै कती भी, कती भी शर्म कोनी आई के सुनीता? बस बेटी, जो माँ, मन्नै कोई कमी कोन छोड़ी इसनै अपनी बाहण मानण में, तन्नै के करया? या सही कहती, इसनै शुरू दिन तै तेरे पै शक था, पर मन्नै कोन मानी। बाहण सै, दुराणी है, दुराणी। बस बाबा जी, बस, रहण दे। आपणा सजा ना दी जा, पुलिस देगी ना सजा। अब पुलिस धोरै लेके चलांगे। चल भाई। बलि दे दो इसकी भी, पुलिस तो के करेगी? और सजा तो ही ना भगवान भी देगा। तू के सोचै सै, इसे बालक की बलि दे के तू लाल खिलाणा चाहवै सै के? भगवान भी राजी कोनी हो इस बात पे। अपणे माँ कोन बने तू। अपने हाथ गंदे ना करां भाभी। न्यू कर, तू लेके चाल इन्नै थाना में सीधी। चाल। तो माँ नहीं। चल जा, क्यों तमाशा दिखावै है? अरे डालकी की उड़ै जगह सै। भाई, कोई बात ना, बाकी इसे भाईचारे का है ना, बैरा बढ़िया। अरे बाबू, मैं तन्नै कहूँ, बहुत रह लिए सीर में, बहुत दिखा ली हमदर्दी। इब अपणे न्यारे न्यारे हो जाओ, क्योंकि इनके चक्करां में आके मन्नै अपनी औलाद ना खोणी। सही कहो बेटी तू। बेबे, हमने तेरे घर में बहुत अन्न पाणी खा लिया, हम सब कुछ बर्दाश्त कर सकां, पर म्हारे बालकां के लिए द्वेष करै ना, उसते तो हम न्यारे ठीक सां। तेरे पीसे तेरे धोरै राख, म्हारे बालक हम आप ब्याह लेंगे। राड़ तै तो बाड़ भली। न्यारे ठीक।